उषा माली फ्रॉम गुजरात आजादी के पहले पिछहत्तर वर्षों में चुनौती पूर्ण कार्य करते हुए हमारा देश एक आर्थिक शक्ति और जिम्मेदार राष्ट्र के रूप में उभर के आया है समाज को एक वर्ग महिलाओं के योगदान को स्वीकार नहीं करता परंतु सच्चाई तो यह है कि देश की तरक्की में महिलाएं भी बराबर की भागीदार बनी है इसका प्रमाण हाल ही में लॉन्च हुए चंद्रयान नी और हाल ही में संपूर्ण हुए इस, इस गेम में देखा गया है महिला सशक्तिकरण के लिए एक महत्वपूर्ण संस्था है महिला शक्ति का अद्वितीय सफर मांग की यह रैली बत्तीस दिन में तीन किलोमीटर का सफर तय कर रही है आठ दिसंबर दो हजार तेईस तो को कन्याकुमारी ऐसी फ्लैग ऑफ हुई यह रैली 21 जनवरी 2024 को दिल्ली में माननीय प्रधानमंत्री जी द्वारा फ्लैगिंग की जाएगी लगभग प्रतिदिन सतानबे किलोमीटर तय करते हुए हम तमिलनाडु केरला कर्नाटका गोवा और महाराष्ट्र से होते हुए 31 दिसंबर 2023 को गुजरात में प्रविष्ट हुए हमारे ये सफर में हमें देश भर में रही विविधता में एकता देखने को मिली और आगे के सफर में हमें नेवल अकेडमी कमांडो ट्रेनिंग स्कूल एमबीए थर्ड क्लासला ला सिक्सटी करने का मौका मिला एयरग्राफ्ट कैरियर विक्रम आदित्य चीफ कोचिंग चीफ यार और नेवल ट्रेनिंग शिप्स और सम्मेलन का दौरा करने का भी सदाबिया प्राप्त हुआ हमारे आगे के सफर में हम उदयपुर अजमेर जयपुर से होते हुए 21 जनवरी 2024 को दिल्ली में प्रवेश करेंगे हर जगह मुस्कुराते हुए चेहरे ने हमारा स्वागत किया है, जिसने हमारे અબ જ સફર કો બઢાવા દિયા હે આજ બરોસ મે પ્રવેશ ہوا હે ક્યા કહીએ જી સર હમ બલાઈ ચાંદદાર સે વેલકમ ہوا હે અમારા ઓર આજ હમારે બરોસ મે પ્રવેશ હોતે હી 2150 કિલોમીટર કમ્પ્લીટ હો ચુકે હૈ હમારે અબ તક કે સફર કે જી સર થેન્ક યુ સર એનસીસી ના 75 વર્ષ પૂરા કર્યા છે અને આપરા ગુજરાત ની કેરેક્સ બેનો એ કન્યાકુમારી થી લાઈ અને દિલ્હી સુધી ની સાયકલિંગ ની સફર કરી છે અને એક ડિસિપ્લિન સાથેના એક લર્નિંગ સાથેનો એક્સપિરિયન્સ સાથે એમણે છવ્વીસ જાન્યુઆરીએ દિલ્હી ખાતે પહોંચશે એ એમનો જે ગ્રુપ છે આજે ભરૂચ આવી પહોંચ્યું છે અને ખૂબ આનંદની વાત છે કે અહીંયા એક મેસેજ સાથે આ ગ્રુપ જઈ રહ્યું છે આજે આપ જુઓ છો એમ એનસીસીના અન્ય કેડેટ્સ પણ અહીંયા હાજર છે અને આને વુમન એમ્પાવરમેન્ટથી લઈ અને આપણા બાળકો માટેનું એક ફ્યુચર ડિસિપ્લિનના ટ્રેનિંગ તરીકે પણ આને જોઈ શકીએ થેન્ક યુ E okay.